लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानस् सर्वभूतहिते रताः लभन्ते भमेले आगत लभन्ते ಬ್ರಹ್ಮೇರ್ವಾಡಂ ಬ್ರಹ್ಮನೇರ್ವಾಡಂ ಋಷಯ ಇಲ್ಲಿ ಸ್ವರ ಋ ಇದೆ ಹಸ್ವ ಅದರ ನಂತರ ಮೂರ್ಧನ್ಯ ಋಷಯ ಯ ನಂತರ ಇರೋ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಹ ಎಂದು ಬರಬೇಕು ಇದು ವಿಸರ್ಗದ ಅಪವಾದ ನಿಯಮವಾಗಿದೆ ವಿಸರ್ಗದ ನಂತರ ಕ್ಷ ಬಂದರೆ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಹ ಎಂದು ಬರಬೇಕು ಅದಕ್ಕಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಋಷಯ ಹಕ್ಷೀಣ ಈ ರೀತಿ ಬಂದಿದೆ ಋಷಯ ಹಕ್ಷೀಣ ಕಲ್ಮಷಾಹ ಕ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಕಲ್ಮಷಾ ಛಿನ್ನದ್ವೈಧ ಇಲ್ಲಿ ಛಿ ಮಹಾಪ್ರಾಣ ರಸ್ವ मन्दे न नो नोद् गोत्ते छिन्नद्वै धा धा महाप्राण दीर्घ यतात्मानस् छिन्नद्वैधा यतात्मानस् यतात्मानस। सर्वभूतहिते रताः पूर्ति श्लोक लभन्ते ब्रह्मनिर्वाणम् ऋषयः क्षीणकल्मषाः छिन्नद्वैधायतात्मानस् सर्वभूतहिते रताः कामक्रोधवियुक्तानाय यतीनायतचेतसाम् अभितो ब्रह्म निर्वाणौ वर्तते विदितात्मना कामक्रोध मामले गद्वाघात बर कामक्रोध ध इ महाप्राण रस्व क्रोध बेड क्रोध अन्तु कामक्रोधवियुक्तानाय ಯತೇತಸ ಕಾಮಕ್ರೋಧವಿಯುಕ್ತ ನಾಯ್ ಯತೀನಾ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಬಂದಿರೋ ಅನುಸ್ವಾರಗಳ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕ ಯ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಯತಚೇತಸ ಅಭಿ ಬ್ರಹ್ಮ ನಿರ್ವಾ अभितो ब्रह्म अभितो ब्रह्म निर्वाणौ इ निर्वाणम् अन्त अनुस्वारद निर्वाणौ अनुस्वारणे नासीति निर्वाणौ वर्तते विदितात्मना नोडोण पूर्ति श्लोक कामक्रोधवियुक्तानाय यतीना यतचेतसाम् अभितो ब्रह्मनिर्वाणौ वर्तते विदितात्मना स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्याश्च ुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ स्पर्शान् स्पर्शा आदन्तर अर्धनकर स्पर्शान् कृत्वा कृत्वा ಬಹೇರ್ ಬಹೇರ್ ಬಹಿ ಆದ ನಂತರ ಅರ್ಧರ ಕರ ಬಹಿರ್ ಬಾಹ್ಯಾಶ್ ಇಲ್ಲಿ ಬಾ ಆದ ನಂತರ ಹ್ಯಾ ಇದೆ ಅರ್ಧ ಪೂರ್ತಿ ಯಾ ಬಾಹ್ಯಾಶ್ ಯಾಮ ನಂತರ ಬಂದಿರೋ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಅನುನಾಸಿಕ ರೀತಿ ಬರಬೇಕು ಬಾಹ್ಯಾಶ್ ಚರಣದ ಕೊನೆಗೆ ಅರ್ಧ ಶ ಇದೆ बहिर्बाह्याश स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्याश चक्षुष चक्षुष च मेले आघत चक्षुष च आदनंतर क्षु अदरनंतर अर्धशकर चक्षुष चैवांतरे चा ಚೈವಾಂತರೆ ರೇ ದೀರ್ಘ ಬಂದು ಸೌಮ್ಯ ಆಘಾತ ಮುಂದೆ ಭ್ರುವೋಹೋ ಭ್ರೂ ಅಕ್ಷರ ಇದ್ದ ಕಾರಣ ಭ್ರುವೋ ಓ ನಂತರ ಇರೋ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ಇಲ್ಲಿ ಹೋ ಎಂದು ಬರಬೇಕು ಚಕ್ಷುಶ್ಚೈವಾಂತರೇ ಭ್ರುವೋಹೋ ಪ್ರಾಣಾಪಾನೌ ನೋಡಿ ಈ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ದೀರ್ಘ ಇದೆ ಸಮೌ ಸಮೃತ್ವಾ ಕೃಮೆಲೆ ಆಘಾತ ಕೃತ್ವಾ ನಾಸಾಭ್ಯಂತರ ನಾಸಾಭ್ಯಂತರ ಚಾರಿಣ ನಾಸಾಭ್ಯಂತರ ಚಾರಿಣೌ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ स्पर्शान् कृत्वा बहिर्बाह्याश्च चक्षुश्चैवान्तरे भ्रुवोः प्राणापानौ समौ कृत्वा नासाभ्यन्तरचारिणौ